बोड़े कर दिए जी फोन हल खैर फोन खणास तो ये करे फोन न खणो तो मां तो धूम लाई दी हरा हरा पे फोन कर दो फोन खणी एड़ो तो कूड़ ॻाल्हायां जो शैतान बि न ॻाल्हायो हूंदो हलो केर वलू थो ॻाल्हाई न ना दाना मां वल्लू न आहियां मां वल्लूअ जो भाउ आहियां मां गोडूमल कपड़े रो ॻाल्हावां थो वलू ॾे मुंहिंजा पैसा आहिनि कपड़नि जा अदा वल्लू त गुज़ारे वियो आहे हाणे मूं वटि कुझु बि न आहे रहियो हा जेके बि कुझु पैसा हुया जेको हुयो उहे वल्लूअ जा कर्ज़ी खणी विया बाक़ी हाणे बचियो आहे कुराड़ो अबो जेकॾहिं चओ त पहुचाए वञा उनखे परणाएसि बि अड़े मुड़सला मां पाण कुंवारो आहियां तो वारे कुराड़े खे कानू परनाईंदसि मां भला कुराड़े जो अञा रॻू कमु कनि सुंजा अबा अबे जूं रॻूं रबड़ आहिनि रबड़ू जेतिरो छिकेनि तीअं ई छिकबियूं भाई कुराड़ो पाण वटि रख थी सघई त मुंहिंजो कर्ज़ो मूंखे ॾियो बाक़ी वलूअ जे गुज़ारण जो अफ़सोस मूंखे बि आहे हा दा छो न थींदो ॾुखो अफ़सोस छो न थींदो आख़िर बचड़े वाल हुयो अबा मूंखे हुनजे बचड़े वाल हुजण जो को बि ॾुख न आहे मूंखे त इहो ई ॾुख आहे त मरी वियो पर कर्ज़ न ॾेई वियो मां बि अॻे जहान वठंदोमांसि माफ़ कोन कंदोमांसि हीअ कर बसि हाणे तूं फोन बंदि कर हे आया हाणे कुझु माण्हू जेको आहे दुआ घुरण लाइ माण्हुनि लाइ दुआ घुरी वठां लॻे थो त इहो वलू हुयो मूंखे बेवकूफ़ करे थो मां हिन ॿिए नंबर ते ॻाल्हावां के ॿुधावां थो लॻे थो नओं नंबर आहे चङा ई हुजे हलो केरु अदा असां बरसात में जंहिंजा घर रही विया उनखे असां पैसा ॾियण आया आहियूं तव्हांजो घर बि मींहं में ड्रथो हुयो न रुगो ड्रथो न हुयो बाक़ी मुंहिंजो घर बरसात में सफ़ा लुड़ी वियो सिरूं बि लुड़ी वियूं बसि मां अकेलो रहियो आहियां तुंहिंजे लाइ 3 लख रुपया आहिनि ख़बर न आहे त काथे बीठो आहीं अचे तो ॾींहुं मां पाण थो अचां नालो छा थी वल्लू आहे नालो मुंहिंजो वल्लू बसि एड्रेस ॿुधायो त दोल वॼाई थो अचां मां असां बेनदरी पार्क में बीठा आहियूं 2 मिंट बीहो मां पाण थो अचां 2 मिंट बीह असां अचूं आई त थी वई पाण ख़ाली प्लान ॾेखारे करे नोट थो सभु पैसा पहुचा हलो मरूम कहिड़ा हाल थी मुंहिंजे कर्ज़ जा पैसा ॾे थो या हणाए मोचड़ा चङो जो अची वई भाउ मां पाण तोखे ॻोल्हियां पियो बरसात में जेके घर टही विया न उन्हनि जा पैसा अची विया आहिनि तोखे अॼु मां इते ई थो पैसा ॾियां घबराए न कर्ज़ जा पुट बरसात में पैसा ॾियण वारो मां आहियां कर्ज़ पैसनि जो ॿुधी जीरो थी वए बोड़े बाग तूं भाग